सेन मानन त, काई मानन त, मेरे एकुणी आताणी, एकुणी उठन कोचो। भिया, तमेनच भिया म पूछरी जगो, तम काई काई को लोली कररे छो कैयर बियर। 10 एक साइलेंट कर तो भिया गुరించి दी वाते केना। भिया एक मारुमूल प्रांतम्या। महबूबनगर जिल्ला। पुट्टोरीपल्ली तंडामा हुयोच, साळीबाई मेघ्या नायकेर बेटा। नानचितती कतराई कष्टपडन एत्तानो आयोच। एकोडी सदुवु, एकोडी पाटल। पाटल पर प्रेमाती पालमूरु जिल्लामा छ जको एक कमल डिजिटल स्टूडियो कंते ताणी 2000 संवत्सरमेमा एक गीतेती बार आयच भिया। मामा छारी कन कजको गीतेन लगताणी सेर अभिमानमेन सोंतम करलिदोच। ओतती एकिलारे एक, एकिलारे एक गीत बोलतो आयच एत्ताणो। చాలా మంది అభిమానులేన సొంతం కర్లిదోచ, हनुज అభిమానులేర్ గుండెలేमा निलचोच। एम श्रीनिवास चौहान भिया कन कजको ओर नाम केनी मालम छेनी जको असल छेनी। అటువంటిది చాలా గొప్ప గొప్ప రచనలు, పాటలు 2000కు పైగా बोलताणी, लगताणी ఏ స్థాయిన आयोच। हनुज आज चीफ गेस्ट చాలా మంది आयेवाळ छ। ए प्रोग्रामेन सक्सेस करनो। अजी कोनी आयच कोनती, अजी स्टार्ट वेच। सो, अजी गीत बोलेवाळ, डांस करेवाळ भी आवरेच। उंदेनी वेलकम करा। सरे, ओ रेडी वेरेच, अंतलोकु एक गीत बोलना। मत बोलू तमारे पास। बोलनो का? बोलनो? ठीक। एक मिनट, గట్టిగా చప్పట్లు मारो तो भिया। एक जोश लावो प्रोग्रामेन। अजी చాలా మంది आया कोनी सर। आयेवाळ छ, अजी इतना जोश लावो प्रोग्राम। फर्स्ट सेवालाल गिरेती स्टार्ट करो तो भिया। भिया रेडी कर। शिवशंकर सेवाधारी, ये धायो, ये सेवाधारी, नीलकंठ। देखरिया छ, तारा सु जरा देखरे ते आंगे अंधारे री पण जना देखरिया छ, आंगे काळे ने दाबरन। सेनी हाय बाय केलो जरा, राम राम, जय सेवालाल। सुन भी आए तो जोरदार तालियां मार दो। हात मार लाल चड्डा के साथ, देखो। अजी आपण मोट मोट भिया, रत्न भिया भी आमेले, म्युझिक डायरेक्टर, आपण दादी दादा और भी रासान भी आमेले छ, डायरेक्टर लोग भी आमेले छ, रासान भी तम एडजस्ट करतानी हाती का ब्यासो। Banjara legend, Banjara Mani Ratnam, great lyricist M Srinivas Chauhan भिया अब्बा जायचा, वेलकम केरेचा। हानुच दसेक प्रोग्राम या जोश रेणो काबट्टी भिया आयतो संदर्भम भिया नको तको एक गीत बोलना। जोरदार। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। మణిరత్నం, బంజారా ముద్దుబిడ్డ, బంజారా గొప్ప లిరిసిస్ట్ ఎం శ్రీనివాస్ చౌహాన్ భియా 23 సంవత్సరాలు ఇండస్ట్రీని ఆతాని కంప్లీట్ करलो जको సందర్భంగా సన్మాన సభాకన్ కజको ఏర్పాటు कीदे छ। ओन आयतो तमेन राम राम हटोय कोणा। हानज भिया लकमेलो जको गीदमा मनी लकमेलो छ, मै बोलमेली छु। ओ गीदेन अब सेर मुनागा म बोलूचू, बोलना कन केले, बोलना का? बोल दो, बोल दो। ओके, ठीक है, स्टार्ट करना। बंजारा, बंजारा, ये गोर बंजारा, सेवा भायारो सेवक तू रे बंजारा। बंजारा, बंजारा, ये मारो बंजारा, सेवारो संतान तू रे बंजारा। बापूर मीत से आंगळ चाला, भिकाणो सेवा तेन आपण मत भूला। बापूर मीत बल दीनो, संतान छेनी तटे दो दो घर दीनो, संतान छेनी तटे दो दो घर दीनो। श्री दारू मात पीव को, माली बोटी मात खाव को, धर्मेन कन्नाई छोड़ो मत को। तांड तांड मा सेवर देव रे, याडियो सांभळो, घर घर पर भायारो कंडावड़नु रे, भियावो सांभळो, याडियो सांभळो, भियावो सांभळो, याडियो सांभळो, भियावो सांभळो। Thank you, thank you so much. या तो ज्यादा रात में हो जाता। यश लावणो, खास डांस छ, तम से हानी श्रद्धा सामळो करो। आपण असं मोठी याडी बी आरी छ, सत्यवती राठोड मॅडम आरी छ। मोठी याडी छ याडी। कोण देखो तो मन सारी मन काय लायक होतो, तोला मावली आता लिटून काय देव तो लायक बने म्हणतो। मॅडम तो काय तो मावली तयारी केला, बेटा काही करत होती, मला ओरा लागला की तने काय वेळ केली नाही। तर जरा तम मोठे मोठे हासी रहे, हासी जरा अपमान मत करो। अब काय तो छुतरी बी आरी छ, छुतरी डांस करेन आरी छ, उंदे स्टेप को बोला तो एक सारी, आप सोचा आपण पूरा करे तो रूम में तेल से करे तो वाट के वगैरह आपण। That kind of. Okay, तो ఇక్కడ ఉన్న నాయన ఏమంటాడంటే, అలా వచ్చేసరికి టైం పడుతుంది కావచ్చు, నువ్వు వాడు, మంచిగా ఊపు పేద్దాము అని చెప్పి అంటున్నాడు. నేను వాడతా మళ్ళా. ఓకేనా? రెడీయా? రెడీయా? గట్టిగా. Okay, ready. अंबा केरी भांगे मा, Action, reaction बोलो, मा सामळ लागणच। एक गीत सामळ जना तमेन काई लाई? हाते रोड़ा कटेस का कटे कोनी? पेला आपण गटा, अभी भी गटा झाड़ मा छा, अभी गटा झाड़ तो मार तो मेदक डिस्ट्रिक्ट। कतन काय को? इदे लाइट ने गटा रचा तो मार घर रच। ओ गटा झाड़ मा बंदरे जे कोयल वेतानी अत्तानी आ जागरो। म तो मार इंस्पिरेशन एम श्रीनिवास भैया। मा हूँ जवती मर जाव जगणी, मार गुरु प्राण छे। ये तो मार साथ 100% मार मेदक जिला, मार मेदक जिला ब्रदर। मार नाम सुमन नायक सिंगर, नरेश भैया, हमारे पाती पाती तांडो। हमें तो भले तो गिरस, बट अंदर तांडो मन मारे छे, मार तांडो उधर मारे छे। मारा, बट वो एक कोई मारे छे। हमें तो भले तो गुरु तो मार गुरु। प्रतीदी, प्रतीदी। चोरी, चोरी, मामा चोरी। काई? सरे, सरे, ओके, प्रत्येक रेडी काय? एक ना हात सजवणं दोई चपट मारतो, मग गीत बोलायला स्टार्ट करू। छोरी, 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 मामर छोरी रे, काई बात सारी रे। छोरी, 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 मामर छोरी रे, काई मस्त सारी रे। बेड़ो पाणी बेड़ो, आरे सारी रे, झूलो हारी सारी। छोरी, छोरी, నెక్స్ట్ మదన్ అనే సింగర్ కూడా మెదక్ నుంచి వచ్చిండు అన్న కోసం. ఆ అన్న కూడా పాట పాడతాడు. ప్లీజ్ శ్రద్ధగా వినండి. మీ వాల్యుబుల్ టైమ్ ని మాకు అందించినందుకు thank you so much. ఇలాగే ప్రోగ్రామ్ ని సక్సెస్ చేయాలని కోరుకుంటున్నాను. ఓకే అన్న, పాడండి అన్న. ఇక్కడికి వచ్చినటువంటి నా బంజారా भैया, मन चा बी लावी जरा भूले छो मारा कंस। भूले मत, प्रथम 4 दिन में वेळा पाडू करू तुम्हाला। कारण जे मारा कंस, दे फिर। ఓకే అన్న, మీరు డైరెక్ట్ గా పాట పాడేసేయాలన్న. ఓకేనా? Okay, thank you. మా బంజారా సోదరి సోదరీమణులందరికీ కూడా జై శ్రీరామ్. నాకు ఎస్టీ మాట్లాడ రాదు కాబట్టి తెలుగులోనే పాడతాను పాట. అదేవిధంగా రాసుకున్నాను ఎస్టీ పాట కూడా. ఏమైనా అక్కడక్కడ ఏమైనా తప్పులు ఉంటే పెద్దగా పట్టించుకోకుండా క్షమించగలరని కోరుకుంటున్నాను. అందరికీ కూడా మనస్ఫూర్తిగా జై శ్రీరామ్. ఫస్ట్ ఫస్ట్ నేను ఫిదా అయిన పాట, 20 ఏళ్ల కింద పాట, తెలుగు పాట, అన్నమయ్య అన్నమయ్య అనే పాట. అతనితో ఆయన ఫిదా అయిపోయినా, ఆయన గొంతుకు నేను ఫిదా అయిపోయినా, ఆయన గొంతులో అమృతం పోసిండు ఆ యొక్క సాంబశివుడు ఆ రోజు. అమృతం పోసిండు కాబట్టి ఈరోజు ఆ పాట. హనుమయ్య, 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 నీకు వేల వేల వందనాలు హనుమయ్య. హనుమయ్య, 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 నీకు వేల వేల వందనాలు హనుమయ్య. హనుమయ్య, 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 నీకు కోటి కోటి దండాలు హనుమయ్య. రాష్ట్ర స్థాయిలో మంచి పేరు తెచ్చుకున్న మా శ్రీను బావ గారికి జై శ్రీరామ్, జై జై శ్రీరామ్. నిజంగా తెలుగు వాళ్ళు మన బంజారా పాట పాడాలంటే చాలా కష్టపడాలి. అటువంటిది అన్న श्री लक्ष्मीनारायण भैया, नंतर दूसरा भैया तो आने वाला, स्टेज सारी सुनो, सुनो, ओके। जवारे रोत उभरेताणी देखी, मन कन्ना बलावता, कन्ना बलावता, ई मायनू मार हाते कन्ना दचकन कन सैरा करे, एवढी नरेशन, ओवढी अश्विनी ने, ये तो मदन भैया बोल रो, ई मायनू एक कलाकारुडेर हाते दकन करतो, परपाताती शांत आवणो, बोलना का कधी माणसे बोलावच करे, पण आपणे टाइम छेनी, अतरा मनके कलाकारू छ आपणे मा। इंदुक सेन अवकाशम आवणो कतो एक पल्लवी चरणम एक दी पाटल बोलताने स्टॉप करलेणो कन मन ओरले। सेन राम राम। अतरा मनक्या छा। जय सेवालाल। मोहन के बाई देखत ना एवढी की रचा भोका एवढी आरी कन केली आता। मराठी जरा मात्र काढ बस काय करू मग? పిట్ట కొంచెం కూత ఘనం. हा। ऊपर बेटे। सामळो भाईन सगा। पचारे लाख अन पचारे 1.25 लाख। पचारे से चोग। मन चंगा तो काकोटीच मा गंगा। आज तांड तांडेती, गाम गामेती आज मार गोर भाई होन सेना राम राम करू छू। राम राम। राम राम। राम राम। राम राम। राम राम। राम राम। कोण? आता सदाई केरवे जारी मना। राम राम मत लिवणा तो तम की लिवणा करो। पांच मा राम। पांच मा राम। वो भी शर्मा साहब साथ है। राम राम कतो तमारो कसे नाही ना? राम कतो एकूणा कतो 54 अक्षरालु। एकूणा 54। राम राम कतो 54, 54, 108. మాలలో 108 అవి ఉంటాయి రుద్రాక్షలు. కాబట్టి దాని లెక్కతోటి రామ్ రామ్ కचा। आवत కూడా दीवणा कतो, बेटा कतो, तीनवणा कचा। कसन कतो, तोन उची हमाती ज्यादा तो सेवा करे रहना देता नहीं। राम राम। राम राम राम। अरे काय? राम राम राम। अब आपण सत्याबाई ना, सतीबाई आयवाळ राहता, परवातीर फोन वन, कैसा रे ती? तू वेंटने जाऊन मग बात करते काय? जेर खाली बाई दगड किचा, ती चेअरमॅन आहेत आपल्याला, GCC chairman, ट्रायफेड चेअरमॅन। दोय ना, एकूणा, से राम राम कतो, राम राम भैया। अब दोई चेअरमॅन आता आणि AV launch करून म्हणजे ताने करले चा, AV launch. भिया, आता मी AV launch करणो बंद केलेली छू। रामचंद्र नायक आणि बाल्य नायक गारू। Please, AV launch. Sharma గారు, రండి మీరు. భియా, సిఐ గారు. భియా, ఇక్కడ ముందు కూర్చున్న వాళ్ళందరూ ఇక్కడికి రావాల్సిందిగా కోరుకుంటున్నాము. కాశీరామ్ నాయక్ భియా, యాకూబ్ భియా, అందరూ కూడా వచ్చి ఇక్కడే ఉందన్నా, మీరు స్టేజ్ పైకి రావాల్సిన పని లేదు, మీకు చాలా పెద్ద పని పెట్టలేదు మేము, ఇక్కడే ఉంది లాంచ్ చేయడానికి. Okay, thank you వచ్చినందుకు. AV launch తర్వాత, ఇంకొక సాంగ్ లాంచ్ తర్వాత జ్యోతి ప్రజ్వలన ఉంటుంది, మేడం గారు వస్తున్నారు. సో ఇప్పుడైతే AV చేస్తున్నాము. AV launch ఎక్కడ? Bro, photo, photo, photo. AV launch. AV launch. AV launch. AV launch. ఒక్క నిమిషం, ఇక్కడ ప్రాసెస్ జరుగుతుంది, అవుతుంది ఇప్పుడే. Thank you sir, thank you so much. आणि चायन जको घायसेरो नाम। आंकी मत पीतो जरा, आंकी मत पीतो। అందరూ శ్రద్ధగా చూడాలని కోరుకుంటున్నాను. అన్న, ఒక్క నిమిషం, వాళ్ళు కింద వచ్చి కూర్చున్న తర్వాత ప్లే చేయండి, ఎందుకంటే అద్భుతంగా కనిపిస్తుంది. एम श्रीनिवास, ई नाम वळकानी चायन जको घायसेरो नाम। ढै ढैसी दी दशक कतो 20 वरस। बंजारा नानमोटेन सेन मालम ई नाम। महागायक, अद्भुत रचनाकारी, गीतेरो मालिक, आपणेर गोरेर वातेमा केणो कतो कोवल। गरीब संसारेमा, कुटनपल्ली तांडेमा, सालीबाई मेघनायकेर बाळा रूपेमा। ओ संगीत सरस्वती देवी, सितारेती तूटन, वर्ष पड़ो जको सोनेरो। एम श्रीनिवासेर पीढ़ी, ई बंजारा समाज। ओर प्रतिभान कमल डिजिटल स्टूडियोती पालमूरु गामेमा नाम निशान करन धरती माईरो हीरा, गोरूरो वीरा, गीदेरो तारा, आपणेरो एम श्रीनिवास। देश विदेशेमा कत्ती चीज जको आपणो बंजारा संस्कृति वर्णन करतो चमत्कारती मामा छोरीन सिरातो बोलो जको गीत, छोरी, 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 मामारी छोरी रे, काई मस्तमा दिसारी रे। छोरी, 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 मामारी छोरी रे, काई मस्तमा दिसारी रे। कन लकन बोलो जको हरु सालेरो गीत, बंजारा गीतेमा आज नवो सो रंग लाय। भोळ सो उमेरो वेन, अबे जमानेमा कासी कावड़ेने देव देवता मानन, काय सेती याडी बापेने देखो कन केतो। पाड मत तम याडी बापेने, अगड़ करो मत तम पेदकी देजीने। वेला पाड मत तम याडी बापेने, अगड़ करो मत तम पेदकी देजीने। हनु मा बापेरो कीमत काई को मालम किदो। गरीब संसारेमा घरेवाळो पी पीन हाळ वेव करतो। बाई कसे तरे तरेती वो घरेन वसाय सारू सेरा सांसच को एक गीतेमा सेरान समजायो। बंजारा समाज कतो वन भक्ति, बंजारा गीतेमा लायो वो शक्ति, ओर विश्वासेर कलमेर कल्पनाती बंजारा समाजेन लायो वो अज्जी कीर्ति। बंजारा समाज एक वेन रेणो कन, एक वेन सालनो कन, सुते जेन जगाड़ो ओर ये गीतेती। असो हुसे हुसेरो गीत लकेमास कोनी, समाजेर सुधारक वेन, तांडेमा देवधर्मेर कामेमा आंग रेतो, कुणसी नानो मोटो कार्य रतोई, तांडेमा सेती वारो रेतो, मार ग्वार लेको लकड़ीमा आंग रेणो कन, बाल बच्चा काड पड़तो, आज वाट वातारोच। कुरवटीर भावटी, ओ पड़े जको वेलान देखन, ओरे माती आई जको वाकारो गीत। कन्ना बदलच को मार तांड से, कन्ना हुसियार को मार गोर दिय से, कन्ना बदलच को मार तांड से, कन्ना हुसियार को मार गोर दिय से। ई जन्मेमा ई बंजारा समाजेन मळो जको संगीतेरो तारा, ओर गीतेर कंठ पीढ़ी पीढ़ीन मळी जकोनो खजानो। बंजारा गीतेमा सात स्वरेन सदा सांदन, कोयलेर घोग वेन तारो गीत बोलू वेन, मुरारीर मुरली वेन तारो गुण गाऊं के। कोयलेर घोग वेन तारो गीत बोलू के, मुरारीर मुरली वेन तारो गुण गाऊं के। काई मधुर ओर गीत, काई सुमधुर। हतलीर कम ओर वात माने, वो कजू सरिगमाती सरिगम, ओर गीत हुवे जे आदमी नचावे, ओर वासो लाख तारामा एक चांदा जू, लाख ग्वारमा ओर नाम रोशन वजावे। कुणसी गीत लखन बोले तोई कसिन को, ओर गीतेमा एक मीठो सो हुस, खुशीती ई गीत काई को, मा सारू कजू लागे। देवधर्मेरे गीत रतो, वो सेवक बन जावे। देशभक्तिरे गीत रतो, वो जवान वेन झंडा झुलावे। एक किसानेर बेटा वेन भावटी कळावे, हसी खुशीर गीत रतो कुंवारो वे जावे, प्यार वेंटेर गीत रतो हुसीरो यार। सुई दोरा वेन सांदव। ऊपर जको हर एक गीत लागच, घणो मीठो, सामळा कन लागच, होटो होटो। ई मारो समाज, केमाई कम कोनी हम कन, भरोसाती बोलो जको गीत, होरमा हम छा गोर, हमार गीत छ घण ठोर, नाचतो मोर हम रमा। आज अभिमानी बनेमा महाश्रीनिवास गीतेर मालिक केलारो। आळा करेर वेळा, तन मन तरसेर वळा, बंधनेन भळा तो वतार जको गीत। गीत बोलेरो बंजारामाच कोनी, तेलुगु, हिंदी, कन्नड़ा, क्षेत्रीय भाषामा आपणेरो एम श्रीनिवास कतराईको गीत बोलमेलो छे। हाड़े पियेर वेळा याडी चिंता रजो, काम काजेर वेळा बाप चिंता रजो, वेर केवेर वेळा भाई चिंता रजो, वाया नातामा, पूजा पाती वाजा गाजामा, हर एक त्योहारेमा गोलकोंडा गेटे पर गीत न वाजजो, कुणसी त्योहार पूर्वे सकेनी। गोलकोंडा गेटे पर। जांडो हरदे आवतो तीज हरदे आवच। तीज कतो कुंवारी छ्वारी हरदे आवच। नव दाड़ भूखी तरसी रेन रम कुद जना आपणेन सेन हरदे आवच को गीत धीमी धीमी नाच, जरा धीमी नाच। धीमी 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 नाच, जरा धीमी नाच, ए याडी छोरी ए ढीलो नाच। धीमी धीमी नाच, जरा धीमी नाच, ए बाई बेटी ए ढीलो नाच। राज हम एक पीढ़ीमा कुंदागे जको भोले हम। राज हम ए पीढ़ीमा होटो परे जको गोर हम। हनु खायसेर गीते 2000 ऊपर ताणो लकन जातेन जगारो छे और जिंदगी सारी संगीतमेन अर्पण करमेलो जको असो कवि गायक आपणेमा छ कतो घणो गर्वेर वात। सिनेमामा भी गीत वाते लगतो आयो। दिलदार नायक, भळन बंचा, रंगी छोरी, गोर माटी, गोर जीवन, राधे कृष्णा, सीमार, मन, हनु बॉलीवुड ताणो भी बंजारा गीतेन वळखाणी करायो। हसी खुशी भरला, आज दाड़ो भाग भूल जाओ। फूले डोली लायो, पंगोड़ा घर आयो, कालो बाजू सतरंगी लायो। गुजारी जे गोर बोलीन बंचाये सारू, वीण चुणन आजेर पीढ़ी नवयुवकेन गीतेर साहित्य रूपेमा मार्गदर्शक वेरो। ई आसमा धरती रेजे ताणो तारो गीतेरो कळा, तारो नाम हरो भरो रिये। तारो ई नाम वडेला जू वदतो, संपोला जू मोड़तो, उरलेर जू फेलतो रेणो कन, तार हतलीर कळमेती, तार स्वरमेती अज्यत्रा साहित्य, मधुर स्वर कत्राईको वरस पडनो कन, महोन्नत शिखरेन जावणो कन, ओ संगीत सरस्वती याडीन साई कराचा। जय जगदांबा productions, singer Srinivas fans association अन विश्व बंजारा वाडीती मूडावत श्रीनिवास नायक भिया तोन अभिनंदन, अभिनंदन। Super, super. आज आपण श्रीनिवास भिया जे लखमेलो छ, ओर बद्दल तुम बादे में बोलू छू आखरी न। पण वो जे अब ओर एक सॉन्ग रिलीज कररे छ, एक राधा कृष्ण मूवी करन आई छ। हाँ? आजे, हाँ। अच्छा। सर, अच्छा। भिया, भिक्षु भिया, सिंगर भिया, सर। ठीक छ। भिक्षु भिया। भिक्षु भिया, तू छेई तर स्टेज अलग रीते जल्दी आओ, धांड वाळो होते ते तर, जल्दी। श्रीनिवास भियार जे फैन एसोसिएशन छ, ऊ जको एक गाना समर्पित किदे, डेडिकेट किदे छ, तो वो गाना जको इनॉग्रेशन हम लोग अब कररे छा। Very, very congratulation, ML राजा। या, या। हाँ। अरे बाप रे, भिक्षु नाईक एकत्र। Yes, yes. आंगड़ा, आंगड़ा सॉन्ग हम लोग लॉन्च कररे छा। बादे पछ आपण बोलू छू श्रीनिवास भाई। जय सेवा। मालनी सॉन्ग। श्रीनिवास भियारो जे एक फिल्म छ राधे कृष्णा करन, तेलुगु, बंजारा जे हिंदी, ये तीन लैंग्वेज में जे आरो छ, पूर्ण रेडी हेगो छ और हम लारमा आताणी आता पोस्टर भी इनॉग्रेट किदे था हम ताज कृष्णा में। खूब आछे टीम छ, एमएल राजा, अजी श्रीनिवास भिया, ये भणन जे छ, मार सोबत आंगड़ा काम कर मेले छ, बंजारा होली सॉन्ग में। ई सॉन्ग सदा खूब आछो, खूब मार बेस्ट विशेस छ पूर्ण टीमेन, कारण खूब मेहनतेती फिल्म तयार किदे छ, मन पूर्ण स्टोरी के मेले छ, तू तयार करे छ, फिल्म जरा बनाव छ, ओर लार घणी, घणी मेहनत रच, म्हणजे पूर्ण लाइफ रच, फिल्म म्हणजे एखादी आर्टिस्ट जको लाइफ छ। श्रीनिवास भिया तो पूरो लाइफ आपणे समाज सारू, आपणे लोकू सारू दे मेलो छ। तुन शुभेच्छा, तुन बेस्ट विशेस, पूर्ण टीमेन, डायरेक्टर, इनॉग्रेट करू छू। Please play the song. Okay. SP नाही, ऊच मगाई व्यासु लगन के ताणी बगल रेवोच। गोरपले वेंकट भिया कतिरे सुधरा जल्दी दासे। गोरपले वेंकट भिया। కాస్త ఓపిక చేసుకొని కూర్చుండవలసిందిగా కోరుతున్నాము. మా వాళ్ళు కొంచెం చాలా స్లో ఉన్నారన్నమాట, ఇక్కడ ఇంకా రాలేదు. ఇంకా నెక్స్ట్ స్టక్ అయిపోయిన సాంగ్ కూడా నెక్స్ట్ రాబోతుంది, జ్యోతి ప్రజ్వలన తర్వాత. అందరూ శ్రద్ధగా వినాలని కోరుకుంటున్నాము. सिंगर fans association चालू प्रोग्राम जर पार्टी, तुझ्या रंगळता छो, एक कळता जे करे करे केतानी, वो केरे छा, हैंडल करे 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 कतो, धीरे धीरे कार्यक्रम चालू छे, जरा हासर बाबू मत। चालत छे, तामसे ओपिक करले व्यासनो तमार valuable time ने दिने जेन। Thank you so much. एक मारुमूల ప్రాంతం మహబూబ్ నగర్ డిస్ట్రిక్ట్ ఎత్తి పుట్టోనిపల్లి తండామ వేతాని కట్టాకు కష్టపడి आज एक स्टेज पर आवे, కట్టాకు గర్వకారణం. తెలుగు, హిందీ, కన్నడ, తమిళ ఫోక్ సాంగ్స్ बोलतानी ये स्टेज पर आया सर। कतराई को मनक्यान इंस्पिरेशन एम श्रीनिवास चौहान भिया। 2000కు పైగా పాటలు बोलतानी అభిమానులైన కర్లిదోచ. వివిధ ప్రాంతాలमा ओर गीत प्ले वेनी जको गाम छेंती। ओर वासो विविध प्रांताల కళాకారులు చే तावरेच। Thank you so much. Okay. ज्योति प्रज्वलन। अबे, कुणसी आचो काम करा जना तो भगवानेन ध्यायेरो गोरमाटी वडबुडेती छे जेर घारी। पछे ये त्योहारेन अतरा आचे। ज्योति प्रज्वलन वेरी छ। ज्योति प्रज्वलन वेरी छ। बंजारा गाना स्वराभिषेकम programme chief guest ती ज्योति प्रज्वलन वेरी छ। सिंगर श्रीनिवास फॅन्स असोसिएशन वडीती बंजारा गाना स्वराभिषेकम प्रोग्राम, एम श्रीनिवास भियान भारीगा घनंगा सन्मान करेर छ। वो सन्मान राजन ज्योति प्रज्वलन वेरी छ। चीफ गेस्ट आतानी ज्योति प्रज्वलन करेर छ। कते कते को आया जो आदमीन इंस्पिरेशन एम श्रीनिवास भिया। उदो, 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 नमस्कार, उदो, उदो, नमस्कार। या सरस्वती आई तो नमस्कार। आई संगीत सितारी, संगीत सितारेती टूटन वर्षा पड़ो जको सोनेरो तारा एम श्रीनिवास। आज बंजारा गाना स्वराभिषेकम प्रोग्राम वडीती ज्योति प्रज्वलन करन, ओम साई करेर छ याडी। उदो, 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 नमस्कार, उदो, उदो, नमस्कार। बाल बच्चन चायणो, घरगाड़ी चायणो, खेतवाड़ी चायणो, नगर नागर चायणो, कुंडा मुंगरी चायणो, आई, का दाव जो सोबत रेणो, तो सबरत हाजर रेणो, बेटेर हरद्या रेणो, सुतेर सुत्या रेणो, हर घड़ी वर पाटेन रेणो, पड़ी पाटेन कड़ी करणो, सुते टाटेन हारो करणो, शेर सवा शेर करणो, बहुत कबीलो खेर करणो, अने धन्यवाद, अने धन्य कोटी खोलणो। सेवा भाया, दुर्दंडी मर्यामा, दुर्दंडी मर्यामार चेला, सेवा भाया, कुछ हजू, हाथीराम बापू, हाथीराम बापू ती रमेल, ऊ सोनेरो नांदिया, बालाजी रमेल, राजी कुछ हजू। आपण संगीत सरस्वती देवीर सितारेती टूटन वर्ष पड़ो जको सोनेरो तारा एम श्रीनिवासेर महा सन्मान सभा ज्योति प्रज्वलन वेरी छ। भिया तारो नाम हरो भरो रिये, भिया तारो गीत हरो भरो रिये। जय सेवालाल। जय सेवालाल। जय सेवालाल। जय संगीत सरस्वती आई। Okay, next song launch అవబోతుంది. నువ్వే ఉన్నావు మొత్తం, నువ్వే. ఓకే, సాంగ్ లేదు కాబట్టి ఆడియో వినిపించబోతున్నారు. అడ్డం వచ్చి అను. चलो। ఓకే, కొన్ని టెక్నికల్ ఇష్యూస్ వల్ల आपण व्हिडिओ थांबवीच। सो తర్వాత మేబీ घाले अजून सर, घाले अजून ना देखा। चलो, दासो भिया, अब कना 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 आपण देख रे कोण त्योहार चाले वाला छे, पछे हरेक कांडी पेटी त्यामले जे कोण आज ये गोर गावणियार मळावने कत्ते दिको गटली भाटाती आज गामे ताणो ये गीदे दलेमा घाले ताणे, ये धरती आड़ी पुटे पर छे जकोण हरेक गोरमाटीर कानेमा सोरा पड़ाजो। ये गानाने चारी कोसाती आपण जो विनती करा जना को निकाल कुर्सी भगवान त्योहार करा जना चोको पूरा चाचू चारी मुलाती कतीरी ये तोई गोरमाटीर कानेमा अटा जताणो आज आसी गीदेरी कड़ी लेक मेले जकोण आ सीनो आज भियाने अतरा मनक्या आशीष देन आमेले जकोण से गोर गावणियाने पछाता आज उंदुर आपण गोरमाटी मातो रचत में मालम छे, हरो भरो रिये तो हरो किये, जो सेवा भायार भोग दिये तो गोर किये कल वातेने। आज वोज हिसाबेती आपण काशी कावडेती मोटो कुणीच भगवान छेनी कन केव कराचा। जो आज वो काशी कावडेर हिसाबेर वो थानेर बाप कतो, भगवान कतो बापेर थान कन कच, जो आज ओन आशीष देन आमले जकोण आते जो वेदिका पर बैठे जकोण मार भाई बंध सेगा सुन गणगोतेने सेने ये त्योहारेन आमले जे नामे नामेती हरेक मनक्याने मारोड़ेती नमन करन से राम राम, जय सेवालाल केरो तो बैठे जकोण विवाह से तमार भरपूर मनेती जय बोलो सेवालाल महाराज की। से को बा, हाय बा तो कोनी को, गजकाया भारत को, से। जय बोलो सेवालाल महाराज की। तो सेवालाल महाराजेर नामेन आतो हिसाब पाड़तो पाड़तो चारी कोसान की समाज बना दे। सिंधु बिहार पर सेवा भायान भी हरदे लाग छ, आज कती रतोई सेवा भाया, ए सेवा, सेवा भाया। तारो नाम झंडा झूलो रे, सेवा भाया। तो हनो, आज कते दिवोट तांडो छोड़ताणी गडलिया मंडन, गडलिया मंडन जको अब वापस गामेमा मंडताणी चारे आदमीती भणा चाले जको गोरमाटिया हम केमाई कम कोनी कन आवाज कतराई को सिनेमा वाले जा आता होता बिहार की दाटावच करे जो एकज एक कड़ीती हटा आपण प्रोग्राम चालू करे छा, आपण वेळा उडा ए जारी छे कसं होता आपण देमेले जको 1 बजे लगू सजर घाली। जागो रे, बंजारा, मारो रे नंगारा। तांडे तांडे मा तम जागो बंजारा, जागो बंजारा, सेवन मारो नंगारा। तांडे तांडे मा तम जागो बंजारा, जागो बंजारा, सेवन मारो नंगारा। तांडे तांडे मा तम जागो बंजारा, जागो बंजारा, सेवन मारो नंगारा। जागो बंजारा, सेवन मारो नंगारा। प्रेम सम्यारो दाड़ो, मारा किरात मरे गयो। प्रेम सम्यारो दाड़ो, मारा किरात मरे गयो। दादी दादा रो मुरता, मारा तांडे मारा मरे गयो। Thank you so much, sir. और अभी श्रीनिवास भैया फैंस एसोसिएशन ती गाना अभी रिलीज वेरी छ, संजू सर ती अब रिलीज करना के लिए sir, sir, just आपण सिंगर, आजी लिरिक्सिस्ट जे छ, जे आज सत्कार मूर्ती छ, जे फेलिसिटेशन हे सर्व आज आपण, आज से आज जमेले छा, से चारी वरती हम महाराष्ट्रती, बॉम्बेती आमेले छा, बाकी से लोक आज जमेले छा। तो श्रीनिवास बिहार जे छ एक जे फॅन फॉलोअर्स छ, फॅन असोसिएशन छ, श्रीनिवास चव्हाण फॅन्स असोसिएशन, ओर सामती जको एक गाना तयार करमेले छ, बंजारा आपणे से भाई बहन और से ऑनरे माई वो गाना जैसे कि अब इनॉग्रेट करे छा, आपण से देखो। जय सेवालाल। जय जय। क्या हुआ? कोई मीठी मीठी। रामचंद्र नायक सर। चेयरमैन वालिया नायक सर। आजेन गोर भाई से मेळावा मेले जको मार सेगासेणोन, भियाउन, भेनेउन, रास दूरे दूरे ती आये सेन नामे नामे ती सेन राम राम। मुख्यंगा श्रीनिवास नायकेर प्रोग्रामेन हमेन बलाताणी आज गोरेवाळ भी अत्रा सिंगरगा ये साईमा छ कन मालम किदे जेन सेन राम राम। मुख्यंगा श्रीनिवास कुणको कोनी, श्रीनिवास मार कॉन्स्टिट्यूएन्सी, जडचेला कॉन्स्टिट्यूएन्सी रो छ। आज पालामूरु వెనుకబడ్డటువంటి लेबर जिल्ला माती ఆణిముత్యం लागा आज आताणी आता जात्रा सगारोच कतो చాలా मार कॉन्स्टिट्यूएन्सी तरपुन, मार जिल्ला तरपुन చాలా హ్యాపీగా फील वेरो। ये कार्यक्रमेन आये जको आपण मुख्य अतिथि ట్రైకార్ चेयरमैन मित्रुडु इस्लावत रामचंद्र नायकेन, महाराष्ट्राती మంచి प्रोड्यूसर, कनाई देखतो मोट मोट अगरवालेर उंदुर उंदुर दिसावच, पण निर्मातल आ गोरेमा మంచి डायरेक्टर, మంచి प्रोड्यूसर छ जको मार मित्रुडु संजीव राठोडेन। आज young and dynamic leader तमेन मालम, WhatsApp, Facebook खोलो तो गोरूमा काशीराम नायक कतो काई को मालम छ। రాబోయే फ्यूचर छ जको व्यक्ति। దాంతో పాటు పెద్దలు దైవజ్ఞ శర్మ గారు, తర్వాత ఎస్సీ ఎస్టీ మాజీ కమిషన్ మెంబర్ రాంబల్ నాయక్ గారు, आपणो सिंगर सोमलाल भिया, తర్వాత रामबाबू नायक, वजको मेन सिंगर आपणो भिक्षु भिया, वेदिका पर छ जको एसपी नायक, गणेश नायक, अश्विनी, नरेश, वेदिकार पास बेटे जको सेन नामे नामे ती मार जाति तरपुन राम राम करो छु। गतमा सदर रोजना 83, 84 मा खाली बालासुब्रमण्यम पाटा बोलच, ओर पाटा सांभळो काई जीवितमा गोर्या कोई निकळेनी काई, अन कजको जना आलोचना वेती काई। पण आजेन एक एक पाटा, कोरक्यार पाटा छोड़ देताणी, गोरेर पाटा पर कोरक्यार डांस करे तो చాలా సంతోషం। उंदुर पाटामा मीनिंग छेई, पण आपण गोरेर पाटामा कति रेदे, एक त्योहार रेदे, एक दावत रेदे, एक कुणसी फंक्शन रेतो भी, आ गोरेर पाटान अत्रा क्रेज आयच कन कतो, आज ओमा प्रत्येकंगा छ जको सिंगरेन सेन मार प्रत्येकंगा धन्यवादालु। రాబోయే రోజుల गोरिया केमाई काई कम कोनी। गोरिया देख्या कन कतो बाळदेन डगरे आवाळ गोरिया छ। वेराळू गोरिया। काबट्टी ये वेराळू गोरियान एकना एक भाषा, कोरक्यान एकच भाषा आवच। पण आपणालून गोरेमा होताणी गोरेर भाषा आवच, हिंदी भाषा आवच, इंग्लिश भाषा आवच, मराठी भाषा आवच। एक मिना केती तो भी सोबत किदो केले तो और ऑटोमेटिक आपण भाषा अर्थम करेर कैपेसिटी छ जको जात केवलम गोरियार जात मात्रमे। आ गोरियार जात सामान्यमैन जात कोनी। రాబోయే రోజులमा राज्याधिकारम दिशेमा जाये जको जात छ, पण ओन तगट्टुगा एक राज्याधिकारम कोनी, एक बिजनेस परंगा जाणो, एक एवढी पॉलिटिकल परंगा जाणो, दांतो पाटु आज सिनेमा भी చాలా इंपॉर्टेंट। आपणे कलाकारुलु आ सिनेमा ये क्रेज से చాలా इंपॉर्टेंट। प्रतोडु आज टेंशन ती इवेरो ओन सन्नी केंद्र पाटा देताणी एंजॉय करे वास्ते మంచి మంచి పాటలు लखणो केताणी श्रीनिवासेन ओर బృందమేన ప్రతి ఒక్కళ్ళున మా తరపున, మా జిల్లా తరపున ప్రత్యేకంగా అభినందనలు తెలియజేస్తూ, పోతా మిగతా सिंगरेन भी ప్రత్యేకంగా ధన్యవాదాలు केते, मन रामचंद्र नायक येन जरा अर्जंट काम छ। मिगता कार्यक्रम आपण काशीराम भिया 1 घंटा कतई तक्वा जदी केवूच करच, तू देखलच मिगता प्रोग्राम केतानी कोरतो, अन सेलू देणो पण कोरतो, सेन राम राम करतो, सेलू। Thank you sir, thank you so much. కొంచెం సమయ భావన వల్ల एक एक నిమిషం వాते करन केलरीचु। नेक्स्ट सोमला भिया। भिया, राम राम। तमेन आंग दिने छो तो मोट छोकन केतानी आंग दिने छा, पण बाई I कोनती, तम दी जायचो, तम दगड जाओ तो मात्रम कोनी। हम गोर छा, कुण छा हम? आपण कुण? गोर कोनी? कोई बोरे मा गोर, कोई रमे का तो पूरा मा छा जोर। कोनी का? गोरे मा गोर, रमे मा गोर। ओकवेला नाचा केलाय, तू नाचा छा? मोर। गोरे मा गोर, रमे मा जोर, कोई नाचो तो मोर। ये मोर उन छोड़ देता तम जाओ केलाय, अब तुम करते जाना बोलो। भिया, आज ये रवींद्र भारती मा, रवींद्र भारती हैदराबाद मा नडीबोड्डुमा छ। आज ये नडीबोड्डुमा आतानी गोरिया बेटे छ, वो भी कुणसी राजकीय पार्टी कोनी, घर दानन तो आये कोनी तम, पिसा दानन तो आये कोनी, कलाकारुलेन आदरिंचेन आये तो। आज हैदराबाद मा कलाकारुल अत्ता हरदारे कन कतो, ये से केर कृषि छ, कलाकारुलेर कृषि छ, श्रीनिवासेर कृषि छ, श्रीनिवासेर एक ना सपोर्ट। भिया, तमेन जसे हमार वेला केर छ, वाले भिया, टाइगर चेयरमैन गणेश भिया ना, हमार वेला केर छ, 1979. तम కొంతమంది हुए हुयो, కొంతమంది कोनी हुए हुयो। ఆల్ ఇండియా రేడియోలో పాడాలంటే లంబాడోళ్ళకు రేడియోలు ఎక్కడుంటాయి? कामेमा धासे करे, पेट भरेन धासु करे, वो गीत बोलत कत, वो बोलतो सांभळत कत। అరే, ఏ మీరు పాడితే వింటారా? అసలు మీ ఇంట్లో రేడియోలు ఉంటాయా? సార్, మీ కర్ణాటక సంగీతం పాడుతున్నారు, ఎంతమంది వింటున్నారు? ఎంతమంది వింటున్నారు? నా గిరిజనులు దాదాపు 30 లక్షల మంది ఉన్నారు. వినేటోడు వింటాడు సార్, మీరు మాత్రం ప్రసారం చేయాలనేసి చేరితే टांग धरदना जागृति प्रोग्राम, जागृति प्रोग्राम स्टार्ट कीदे all India radio मा। ओतती धरदना काम आज रवींद्र भारती ई स्टेज नानकीस कोनी, ये स्टेज पर మహా మహాకవులు ఎన్టీఆర్ चढतोच, सी नारायण रेड्डी चढतोच, पीवी नरसिंहाराव चढतोच, మహా మహాకవులు चढतोच स्टेज। ये स्टेज पर आज श्रीनिवासन सन्मान वेरिच कन तो नानकी बात कोनी। आज हम काय मांग रहे छा? आज एक रिप्रेजेंटेशन करने लायक है। मार गोरे कलाकार आव तो फुटपाथ पर सोरो छ। मार कलाकार आव तो होटल खारो छ। होटल कती मळाव पैसे छेनी। अरे। केनी भावेटी, वेला भावेटी केनो तो केन केनो अर्थमेरी कोनी। हम भी तेलंगाना मूवमेंट हम लड़मेले छा। भिक्षु छा, सुशीला छा, मैं छूं, याउन मालम छा, हम सदाई लड़ाई मारमेले छा। तेलंगाना, तेलंगाना पाटा बोले बंद करो, मन कलाकारुलु कुणी छेनी। से छा, पण आज చిత్రపురి కాలనీ కళాకారుల కోసమే కట్టారు, ఒక్క లంబాడి కళాకారుడికి అక్కడ ఇల్లు ఇవ్వలేదు. అన్యాయం कोनी? आज 550 పోస్టులు ఉన్నాయి, అందులో కొన్ని పోస్టులు మాత్రమే ఇచ్చారు. రేషియో ప్రకారం మనకు కూడా ఇవ్వాలి కదా. 55 పోస్టులు ఉండాలి మనకు, 55 పోస్టులు లేవు. ఇక్కడ కళాభవన్ కడుతున్నారు. కళాభవన్ गोर गोरेन देरे तप्प आपणेन देरे कोनी। ई प्लेस मळेना तीन चेरला पाणी पितो सीनु। कता कता फरक हमेन मालम छ वेला। जे झाले आज ट्रायफेड चेयरमैन ना, आपण जीसीसी चेयरमैन म केरो छूं, हम भी किदे छा, एक रसमाई बालकिशन किदो कोनी, एक साई चंद किदो कोनी, एक मुंदुर वाला कोनी किदे, हम भी किदे छा। उद्योगाल जोड़तानी, उद्योगाल जोड़तानी, हम सगळे लड़ाई मारे छा, हम भी तेलंगाना आयेना, हम कलाकार, गोरिया कलाकार सुद्धा एक भाग वेरे छा। जे झाली, వాళ్ళకేం చెందుతుందో మాకు కూడా అదే చెందాలి. అందరికీ తను కోరుతూ మా కోసం మీరు కొట్లాడాలనే ఉద్దేశం మీకు చెప్తూ ముగిస్తున్నా. జై సేవాలాల్. गोरेर जातेन, गोरेर तारा, मुडावत श्रीनिवास नायकेर సన్మాన సభ కార్యక్రమాన్ని ముఖ్య అతిథులుగా విచ్చేసిన గౌరవ పెద్దలు ట్రైకార్ చైర్మన్ కృష్ణావత్ రామచంద్ర నాయక్, పాలమూరు ముద్దుబిడ్డ, తెలంగాణ ఉద్యమకారుడు, జీసీసీ చైర్మన్ రామావత్ బాల్య నాయక్, ముంబైती आयोजकुनु संजय राठोडेन, एना कनाईको एक 40 वर्षेर आंग आपण गोर वाळ सदा गीत बोलच करन केताणी, सोनलाल भीमलाल करन केताणी रेडियो मा आती ती। वो खेतावत सोनलाल नायक भियान। आपण अत्यंत गोरेर गीत आज प्रपंचव्याप्त जारीच करन कतो आपण कलाश्री भिक्षु नायक भियान, गणेश, महाराष्ट्राती गणेश भियान, वेदिक पर आपण शर्मा सारेन, आपण అన్ని రకాలుగా సహకరించిన शर्मा सारेन, आता छ जकोण वेदिक पर सेन राम राम केतो। मार दी विषयालु गीत, म लंबाडी हक्कुల పోరాట సమితి నంగార భేరియ మహబూబ్ నగర్ జిల్లా परतो तो जना 97, 98, 2000, 2001 ओ प्रांतमे 98 गोरेर गीत आते ते सेनूर कुटुंबमे। पालमूरुती गोरेर गीत आते ते। ओ 2000 प्रांतमा प्रेमचंद नायक नेतो तांडोमा आये नंगारा भेरी करन केताणी कमल स्टूडियोमा रिकॉर्डिंग करेन गोतो। जना होतो ती टाइम मुडावत श्रीनिवासेर लिस्ट, कॅसेट, सारी गंड भर। हनु गोरेर जातेन, गोरेर वातेन, गोरेर संस्कृतिन रक्षिंचे वास्तु ओर जीवितम मोत्तम त्यागम कीदो। विषय काई करन कतो, आपण 3 निमिषा मन टाइम देणो कसेन कतो, आता आपण समस्यातो पाटु सेनूर चरित्र, तमार सेर गुरिंची सदा मा पूछडो करन केदो। एक विनती पत्र आता गवर्नमेंटेन सत्यवती बाई राठोड आवच करन केलेताणी एक लेटर लेकले आयो। सत्यवती बाई मंत्रीन देर लेटर, दोई चेयरमैनेन लेटर दोसु, ई सीएम कन जावच। आता हैदराबाद कोनी, मोत्तम भारत देशमे बाहुबली दिलेताणी కోట్ల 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 రూపాయల సంపాదన करे जकोण అందమైన ప్రపంచం, ఊహల ప్రపంచం, కలల ప్రపంచం సినిమా ఇండస్ట్రీ। आज टीवीमा, यूट्यूबमा, व्हाट्सएपमा, फेसबुकमा, इंस्टाग्राममा देखे तो आपण गोरे छोत्री छोत्रा कतराईको అందమైన డాన్సులు करच, అందమైన పాటలు बोलच, कतराईको करच। सेन बाहर आवणो करन केताणी कतराईको इष्टम रच। पण आपणेन आता कोणी प्रोत्साहिंचेवाळो छेनी। ए सिनेमा इंडस्ट्री, हमार सोमलाल भिया को तो आपणेन कोणी एनकरेजमेंट करेवाळो छेनी। एक को, दी को, कुणी को, दसेक वेळा करताणी सिनेमा काढताणी बाहर आवतो। ओर सिनेमार कत्ता वेळा रचो, दादापा 24 डिपार्टमेंट, वो डिपार्टमेंट कतो వందల आदमी काम करच। वो सिनेमा वेळा काढताणी गोरे भाषा बाहर लावतो। थिएटरनु मळेन कोण परिस्थिती छ। थिएटरनु मळताई आपण जाताणी थिएटर देखानी, राज आदमी देखानी। जेर कारण कुणी एकाद मनांग आवतो, वो प्रोड्यूसर नष्टपोताणी खरा जग सिनेमा जोलेन आरो कोनी। म काई करच कतो, गोरेर सिनेमा काढतो, बंजारा भाषा सिनेमा काढतो, तेलंगाणा ప్రభుత్వం ప్రోత్సహించును। कसन कतो कर्नाटकमा गोरेर सिनेमा काढतो सब्सिडी देरेच। महाराष्ट्रमा मराठी सिनेमा काढतो सब्सिडी देरेच। पण गोरे निर्माता बार आवणो, गोरे निर्माता बागुपडणो, गोरे हीरो छोरी हीरोइन वेणो, म्हणजे अभिमान, प्लीज। राम राम, जय सेवालाल। आता मेले जकोण चौक चव्हाण, बारे पमार बावन पडावडत्या, 27 पाडा भुक्या सेन राम राम। एक आता एम श्रीनिवासेन गट्टी सपोर्ट, प्लीज। पालमूर जिल्ला कतरे, कुडसो याडीरो बेटा ऊर, कोबलेर घोग ऊर, नानक्या बाळार रोणी ऊर, जातेमा कोबल छी रे, एम श्रीनिवास, तार लकेमा ब्रह्मा छी रे। एकदा गट्टी से प्लीज। मोटा आदमी। आपणेरो जातेमा तेलंगाना उद्यम लढाई मारे जको आज एक चेयरमैन, आपणे वालिया भिया, हनोज नल्गोंडा जिल्ला बिड्या, चेयरमैन, आपणे इसावत रामचंद्र नायक sir, police department रेतानी सर जको, आपणे बुलेट एकदा गट्टिगा सपोर्ट कोडो। जंगल मार भिया, thank you. అలాగే आज आमेले जको देवलोकमेर निज प्रति छोटा सरस्वती थोडो आपणे गुरुजीन एकदा गट्टिगा सपोर्ट मारो स्पेशल गाना होते। हनोज आज महाराष्ट्रमा गोरेर सीमान भी गोरेर वातेन वतारो जको, गोरे वासु लढाई मारे जको संजीव भियान। आज भिक्षु नायक एक सूर्यपल्ली तांडेती प्रपंचम मोत्तम परगतो फर्स्ट మన हैदराबाद ला मार गीदेन परिचय किदो जको music is my life कन मार हाते पर छ। वो म्यूजिकेर हेड आता सोमलाल कन छ, वो मारो गुरु सोमलाल गुरु। हनोज आपणेरो निजंगा तेलंगाना बिड्या उद्यमकारी, हनोज सिनेमा प्रोड्यूसर रामल नायकेने, हमारो भिया रामबाबू नायक निजंगा कतराई को बुराड़ कर प्रत्येक कार्यक्रम आंग्रेज रामबाबू भियाने, हनोज महाराष्ट्र आपणेरो कलाकार गणेश भिया, एकदा गट्टिगा सपोर्ट प्लीज। हनोज लाल बेटे जको मार जातेर आणिमुत्याल एकच कोनी रास नामी नामीने आते हे बिजनेस राम राम। कसे तो कलाकार जन्म చాలా मन आज प्रभु का लागरी छे। कलाकार लोक निजंगा एक काकला मार जातो 100 काकला बढ़ाव छे। कलाकार लोक अतरा आत्मीय छा, बस एक ऐक्यता छे, ये बाधा लागे छे। आज श्रीनिवास एसोसिएशन वाली कार्यक्रम करेगो तो हम कलाकार लोग करे काम भी एसोसिएशन करे तो गट्टिगा सपोर्ट की। ఏదైనా సరే हम भजन दारे చాలా గొప్ప విషయం మనస్ఫూర్తిగా केरुचु। आज मन प्राउड गा सोदाड़ मा मामार झोली कैसेट ने भिक्षु भिया कची कन तानी मन एमसी बलाया दाड़। टपड़े पर टिको तारो माटी पर डबाटी, ओड़ा पड़े न चारी चारी। ए, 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 ए। और जीवट में ये वो गीत भजन आज सीधे स्टूडियो मा करो भिया काई कर, सिन्हा हनवानी कतानी। और बच्चे, माना कर, लड़तुरु बेला कतर सपकी लागे लागे, लड़तुरु बेला कतर सपकी लागे लागे, सताई देनी है, सताई देनी है, सताई देनी है, दारू सी, सताई देनी है, दारू सी। अच्छा, उदार, उमारे घोक तो, सामलोर भाई सगा, पचारे लाख, पचारे 1.25 लाख, भाई सगा से पचारे जोगत, मन सगा तो काकोड़ से बना, उदार वो घोक, आज को, आज श्रीनिवास एवी कतरा मन के दिखे? कसे छे एवी? आज भी एम श्रीनिवास एवी भी केर नसीब मन मळी। Thank you. कसे कतो, वो सेवा कर, बालाजीने पूजा करे, कुंदरिके मळच भोग लगाड़े, असल एम श्रीनिवासेने ई पूजा करे, निजंगा वो वॉइस केर, डबिंग केर, और अदृष्ट मळो, एम श्रीनिवास, निजंगा कुणसी याडी तोन जणिको, कुणसो बाप तोन पाळको, कुणसो गुरु तोन वाट दिखाड़को मालम छेनी। पालमूर जिल्ला त्यान आज कतराई को गीत लेकन आज 18 मिलियन्स भिक्षु नायक मंगली बोली जको गीत धीमी धीमी नाच। आज एक चरित्राल करची, thank you so much. ई अवकाशम दिनेने మనస్ఫూర్తిగా राम राम केतो press media, electronic media, आपणे गोरे टीवी चैनल्स, रासन के वाते कराल छे, असल विषय सन्मान कार्यक्रम छे కాబట్టి ఈ అవకాశం दिने మనస్ఫూర్తిగా కోరుకుంటూ ఒక్క శ్రీ ఎం శ్రీనివాస్ కోసం ఒక్క చిన్న పాట పల్లవి. धोळी धोती वाळो रे सेवा, हाते मोती। धोळी धोती वाळो रे सेवा, हाते मोती रो। धोळो झंडा वाळो रे सेवा, हाते मोती रो। झंडा तोन बोले रे सेवा, हाते मोती रो। रामायाणी रे गळे पर झाड़े लिंबोड़ा रो, लिंबोड़ा तोन घोड़ो भरले, काटिलो। माटी दादी याडियो छे। पण ई कवि गायक न लखजो। उंदे रोज जना जना सेवा भाया भूरावड़ जना, भैरवा याडी बकरा काट जना, तुळजा भवानी बकरा काट जना, शीतळा पूजा जना, आपण गोरे जातेन भाषा लिपि छेतोय, तरतरालुगा आपण बोली आज बंचन सकतो, आज गोरे गीतेमा बंचन छ, वो गीतेन बंचाड़े, देखो आज कवि, गायकुलु, कलाकारुलन सेनवार हृदयपूर्वकंगा राम राम करू। हाँ, वो होळी रेदे, वो दवाळी रेदे, वो वाया रेदे, वो नाता रेदे। मैं नाटका रचना ते पेलो, मार मासिक वाया वजना। अब तो क्वारी क्वारी वाया करे छा। चल छारी ये कोटी चढ़ी बैठी, छारी बेटी दी जना चालते छोरन छेड़ती थी, चल छारी ये कोटी चढ़ी बैठी। हनु, आपणी बाइयो, व्यातरण, काकोटी चढ़न आके लगड़ती मारन, वो बाईन हमले करान, कोई आपण होळी बाळरे, काकी दादी रिस मत करजो, हम के लाचा होळी के। आज कतरा साहित्यमा आपण जातेमा, बंजारा जातेमा, बंचन सकतो, आज गेरी आए। वालियाना एक तारो घोड़ो छर घोड़, वालियाना एक तारो घोड़ो छर घोड़, अरे घोड़ न छोड़, अरे सीमानी हो, गिरिया आए, गिरिया आए, गिरिया आए। आज 1960 देखत हुई, आज गोरे कलान संप्रदायन बचाड़े वासु नाटक सुनरेमा, 23 संवत्सराले उमरेमा, कतराई को गाना लखन आज जातेर बेटी बेटाती, जातेर मोट माटीती सन्मान लेनो चोको मोड़ावात श्रीनिवास ने ऑल इंडिया बंजारा सेवा संघ तेलंगाना राष्ट्र अध्यक्षुडिगा अधिकार चेतंगा तेलंगाना गवर्नमेंट तरफेती हृदयपूर्वकंगा अभिनंदन केतो हो। ये कार्यक्रम आयोजको माती party GCC chairman Ramavath वाली नायक साहब और महाराष्ट्र आपणो डायरेक्टर, प्रोड्यूसर, तार पेद्द पेद्द बाहुबली ती मोटो सिनेमा करे तार पीसा सको, आपणो संजय कुमार, राघव जी, आपणो काशीराम जी, आ दैवज्ञ शर्मा, सेवा कवि, गायकुडु, बंजारा लैंग्वेज लो భగవద్గీతని తర్జుమా చేసిన మహానుభావుడు సోమ్లా నాయక్ సాబ్ जी, అనగనగా ఒక దుర్గా సినిమా కాడన్ से पीसा कमालो मारो सारो रामबाबू नायक, आपणो आ भारत देश में ये गोरे बेटा तानामा आटामा कदी कदी बोलतान बंजारा गायन से समारो जको मारो जमाई भिक्षु नायक ने, आपणो गणेश नायक ने, आपणो बाल एसपी नायक ने बहुत सांभळो तो, तार बाला सुब्रमण्यम काई काम दे, तार कोण काई काम दे, अतरा गोप्पा, आपणा अश्विनी केले, नरेश केले, अतरा जो कर्नाटक आपणे गौर भाई, मोट मोट कलाकारुलु, गायकुलु, सेन, अदे गप्ता, आपणे बंजारा समाजेती राम राम केतो हो, राबोये रोजुलेनु, आवचे तारेमा, तम देखो, कोरी कोरी रमाया वेरे तोय, कत्ती जुलूस काढे तोय, पोरिया गाडीती आई, मारे उलसणे भाई, ये विचार, मैं नाटक सांभळो। नाच बाई नाच, पिसा दु चुपा, पिसा रे बुगड़ा, खाती खाती नाच। ओ माती दिन, वो धीमी धीमी करो पाटा, आज आपणे श्रीनिवासेर कलमाती बार पड़न, आज मंगली बिच्चू बोलन, आज मोत्तम प्रपंच ख्याति गणित देखो, आज वीरेनाथ पाटा केले, उजी कतराओ छो, आज छे। ओ, आवचे रोजमा, कत वाया नाता होती, कती मीटिंग चालती, गोरे समाज आगे बढ़चे, आपणे सेवालाल महाराज केलो छे, ओता लकी साहब बंजारा, ओता पार्लियामेंट करे बंजारा बावली छे, अते गोलकुंडमा बंजारा दरवाजा छे, चरित्र कलिगिना बंजारा जाति, राबोये रोजुना ये रिजर्वेशन ती आगे बढ़ल, उजी 20 वर्ष, 10 वर्ष पड़ता चालतो, पुलिस ऑफिसर जावती, नायक नाम तपा बेर कई नाम दिखाई देता, आए लोग छे, असो, केतो हो, ई अतरा आचो अवकाश मने आज बाई सत्यवती राठोड आयेवाळ वेती, और अडचण सीएम साहब भूपालपल्ली जिल्ला पर्यटन कार्यक्रम मेलो, मने वाले सबने एक कार्यक्रम अधिकारिकंगा मेले कार्यक्रम से केतो हो, एक विषय भगवान दया वला हमारे नलगोंडा जिल्ला ती सोमलाल बिच्चू वेते, आज पालमूर जिल्ला ती एक गोरेटी वेंकन्ना, एक साई चंदे, दलित बिड्डा जाबिता मा, आज आपणे एक बंजारा बिड्डा श्रीनिवास नायक, చాలా సంతోషం। आशीर्वाद केतो हो। जय सेवालाल, जय मुरारी, राम राम। जय। आपणे देवेना धोकन आणि ये मंचे पर जे मोठे मोठे से लोक आमेले छ, सेर नाम ले सकूनी कारण आंगड्याचे केमेले छ, रामराव नाईक भिया, बादे माई जे छ, रामचंद्र नाईक भिया जे ट्रायकॉर चेअरमन छ, अजी बाकी से, आज से आपण जे आता जमेले छा, येर जे सत्कार मूर्ती जे छ, ऊ छ एम श्रीनिवास चव्हाण, जे आज आपणे पूर्ण कम्युनिटी माई जे छ, अतरा आचे आचे सॉन्ग लख मेलो छ, तो ओर सत्कारे सारू जको आमेले छा, तो मन एक महिना हेटच जे छ मुंबई ती मन फोन करन, मुंबई फोन करन, मन को भिया तो आ सके छी काय, हम लोग 13 तारीख ले रे छा, तो हम लोग जे छ की, मको बात तू जना की जना तो आधी रात भी डिगरा पाछा तार सारू, कारण तो अतरा आचो सिंगर छी, अतरा आचो लिरिक्स रायटर छी, जेन कच लिरिक्स ना अल्फाजों के जादूगर, म्हणजे वर्ड्स जे छ वर्डेरो जादूगर मनक्या छी तू, तू कत वर्ड्स कत लकेरो अन वोन सिंगर वगैरे तो बादे मा आवच, पण मेन प्रोडक्शन जे छ गानारो, वो तू तयार करे छी, तू तार लेखनी ती तयार करे छी, तू लखे छी, तू सोचे छी। आज असो टॅलेंटेड मनक्या जे आज एक तांडो छ पुटुमलाई तांडा, डिस्ट्रिक्ट महबूबनगर, आते ती आमेलो छ। आज 23 साले ती जको ये संघर्ष कररो छ, स्ट्रगल काई रच। आज हम मुंबई माई, बॉलिवूड माई स्ट्रगल करा छा, हमने मालूम छ। एखादी फिल्म, एखादी कलाकृती, एखादी कोणसो भी पिक्चर आज देखो छो, ओर लारेरी काई मेहनत रच, काई कष्ट रच, वो वोच कलाकारेन मालूम रच। एक मेरा नाम जोकर करन एक हिंदी माई मूवी आई ती, से लोकू मुंडाक तो हसावच, हसावच, पण ओर ओरिजिनल लाइफ माई ओन जे संघर्ष रच, ओन जे संघर्ष रच, ओनच मालूम रच। तो आपणो समाज देशे माई 15 कोटी छ, वेगवेगळे राज्य माई अब हम लोग, महाराष्ट्र माई हम आछा ओबीसी माई, तम एसटी माई आवचो, चारी वडी छा, अलग अलग आपणी भाषा छ, बोली छ, से छ। पण आपणो से एक आपणो जे संगीत जे छ, संगीत आपणो से जोड मेलो छ। आणि ये संगीतेरो जे मेन रायटर जे छ, अजी जे सिंगर जे छ, श्रीनिवास नाईक जे छ, येर सत्कार करू छू, से एक जोरदार टाळी ती ओर एक वेळ स्वागत करो, ओन सन्मान करा आपण। अजी ओन हम लोग एक बंजारा जे अब रिसेंटली एक गाना कीधे ते बंजारा होली सॉन्ग, वो होली सॉन्ग माई हम 12 दने माई श्रीनिवास भिया जको गाना लखोन रातन दन हम लोग सोबत रेतानी अतरा पॉप्युलर करनाके ओन की not only Banjara much कीधे, ओन जको हिंदी वर्जन माई करन पूर्ण बॉलिवूड माई जको ओर दखल लेवाळे जको श्रीनिवास माई डान्सर जे छ आपण नरेश चव्हाण र, खूप आचो डान्सर छ, आपणे खूप आचे आचे कलाकार छ, आपणे येर माई आमेले छ, भिक्षु नाईक भिया सिंगर छ, बाई अश्विनी बाई छ, रतन नायक जे छ, खूप छ, असे खूप आचे आचे सोमलाल भिया वगैरे छ, तो हमार खूप सीनियर छ, गणेश राठोड जी छ, हमार, मार मते सोमलाल भिया हमार जे गीतांजलीर जे पवार साहेब जे छ, उंदुर बराबरी छ वाटो छ। गीतांजली सेती महाराष्ट्र माई खूप आचो ईर, ओर एक गाना लेतानी म फक्त मराठी मच कोनी, मराठी फिल्म माई एक बंजारा song first time म नाको छूं ओर माई घणो हिट जको सॉन्ग छ, ओर माई मंगली वगैरे सिंगिंग भी करमेली छ, डांस भी करमेली छ। खूप आचो सॉन्ग छ। आजी दुसरी बात जे कलाकार जे भिया सदा जे काही केमेलो छ, खूप आची बात छ। महाराष्ट्र माई हमार मराठी लँग्वेज जको 40 लॅक्स रुपया जे दच। जूच आपणी पूर्ण भारते माई जर आपण 15 कोटी बंजारा समाज जर समजे, तो आपणे स्वतःर एक गोर बोली भाषा छ, आपणे एक स्वतःर एक अस्तित्व छ। तो येन प्रत्येक स्टेटे माईती जको काही ना काही तो आपणे कलाकारेन सपोर्ट देन चायजे, ओनू सबसिडी मळेन चायजे, प्रोत्साहन मळेन चायजे। तो ये खूब आचो वात केवचो। आप तो गवर्नमेंटेर बाई तो आपणे आई कोनी, मिनिस्टर बाई सत्यवती राठोड जी, पण आज आपणे ट्रायकॉर चेअरमन जी साहेब आपणे, वो आमेले छ बाजू माई वाल्या नाईक भिया। तो ये जे येंदून ये छ की तम आपणो जे सब्जेक्ट जे छ, वो honourable CM KCR साहेब येरकन तम लगाड़ो। आजी श्रीनिवास भिया सारखे आपणे एर माई खूब कलाकार छ, जे श्रीनिवास भियान फॉलो करच, जे ओर असोसिएशन छ, वो असोसिएशन अतरे छ, मन कंप्लीट एक महिनाती रोज फॉलो करीच, डेली। भिया तू आरोची कोनी, कालेन म चार सिटी फरन, कालेन म नागपुरेन तो नागपुरेती दोपरेती मुंबई आयो, मुंबईती बाय रोड पुणा आयो, राते 1:30 वाजता फ्लाइटेती आत पोहोचो छूं म। वो फक्त श्रीनिवास भियारो प्रेम, पूर्ण सत्ता असोसिएशन आणि से बंजारा समाजेर प्रेम जे छ, ओन मळरो छ, आजी मळतो रिया। या तमनो मार सामती एकच वर्ड छ की तोन जे काही सपोर्ट लागे, ऑलरेडी बॉलिवूड तो तोन एंट्री कराच नाको छूं, आजी भी काही लागे सपोर्ट तो हम लोग Okay sir, thank you so much. आपणे टाइम छेनी, नेक्स्ट असोसिएशन ई करू छूं। आजी मी मा दी वाते बंद संपावू छूं बाई। अश्विनी बाई, thank you. Sen, thank you, तम से आये छेन। जय सेवालाल केताणी एक वेळेस श्रीनिवास भाई। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल। Thank you भिया, thank you so much. आणि नेक्स्ट वारंगलेती आये जको भिया, काशीराम CI। हनुज डॉक्टर राजकुमार जाधव, लाइव प्रेसिडेंट కూడా आमेले छ भिया, एवढी आवणू कोनी। टाइम छेनी, राजकुमार नाव निदान पर जा, एवढी टीचर। राजकुमार। डॉक्टर राजकुमार अरे। కూర్చో, కూర్చో, ఎట్లా సీట్ మిగులుతా? ఇట్టే నిలబడితే ఇట్టే సన్మానం చేసేస్తారు. सेन राम राम, जय सेवालाल। परीक्षाले कुकर जना सोमवारले पेपर देना का सर? 3.5 घंटामा 70 मार्कले पेपर लगना, 30 मार्कुल रे, 20 निमिषाल रे, जना दिने दिने मने। सीनु भिया, तार पाटा नाचे गुड़ छेनी म्हणत। से नाचे। ये बंजारा समाज से नाचे। तार पाटा मत मंगलवार नाचो छो, पहली नंबर। तो जणी जे याडीन बापेन हमार बंजारा तरफन धन्यवाद करे छे भिया। तो याडी टांग है, बापा टांग है। भिक्षु भिया, they are pride of Banjara. Banjara कने गर्व केलो तो भिक्षु भिया ही रचा। सीनु भिया तारके के पाटा, ओ पाटामा ढंग छे ढंग। आपण कस काई ढंग छे रे छोरा मा कस काई। भियार पाटामा तो साहित्य छे छे। पण वो साहित्यमा विలువలతో साहित्य देवच भिया। मेलोडी सॉन्ग लगती, अद्भुतమైన मेलोडी सॉन्ग छे। फूलेरो पाणी पड़रो मने माई। वो पाटा मार फेवरेट सॉन्ग है, तार पाटा मार जीवन। अतरा अतरा पाटा, మంచి పాట लगते भिया। एमा मार वात करे काई छे, पण सीनु भिया अतरा आज में परिचय कर दिया, तो वो अतरा पाटा सगन और ये भी, वो बैकग्राउंड वॉइस बिच्छू भिया एक स्टाइल लगो, बिच्छू भिया तो धन्यवाद भिया, तार वॉइस, तार वॉइस देखा ना रुवाड़ा कटा है लो। आंखें आंसू चुके मार भिया रो, और मैं देख रो तो अतरा अतरा कळा, अतरा दम्मु रती आपणेन, एक एक स्टेज पायन आपणेन परिस्थिति छेनी। कत्तिको टांडेमा कोसाना, कत्तिको गटलामा, कत्तिको होते होते। अब अश्विनी एंकरिंग कर रही थी, नरेश एंकरिंग कर रही थी। हमारा मनसु झूरो छे, चार कत्तिको जावणु ये, कतरे के लारी छे। रामचंद्र भिया गीत बोल रहे के, कड़ी बोल रहे के, पाटा बोल रो। कतरा अद्भुतंगा बोल रो। अब वालिया भिया सर, डॉक्टर राजकुमार अद्भुतమైన सर्विस करो छो। ढोकला ग्वारिया అద్భుతమైన లీడర్లు, అద్భుతమైన హీరోయిన్లు, అద్భుతమైన హీరోలు ఈ సమాజంలో దాగి ఉన్నారు. దాన్ని తెరవడానికి మన దగ్గర ఏం లేదు. ఏమున్నా డబ్బు, డబ్బు, డబ్బు. प्रोड्यूसर का भिया, रामबाबू भिया का तो से पूरे दिनों का भिया करो। स्कोप छेनी। ओनी परीक्षा परीक्षा घाले तो फिर मारला ग्वारिया से। ये सब मारला ना। संकेत कुमार sir all India 35 rank मारो। ये भारत देश में 35 rank, all India 35 rank मारो। आपणी झील छे, आपणी दम्मू छे, आपणी फायर छे, ओन ओपन करणो, आपणेन कुणी अवकाश देनी, कूटलेन आरज, घासलेन आरज, तोडलेन आरज, कुणी देनी, आपणेन वाट काढलेन आरज, आंग आवा तो धकलेन आरज, दूसरा चान्स छेनी। तो ये बाईन कुण लायो, आज मंगलीन कुण लायो छे, जे जमा लायो, आज बिजू भिया पाटा बोलतो, आज मोत्तम गत्तर गत्तर करना प्रोग्राम छे। अतरा अद्भुतमैन कवुलु, कलाकारुलु, बंजारा संस्कृतिलो ఉండేది మన కల్చర్ ఉంటది. భాషకు సజీవంగా ఉంచేది ఒక కళ మాత్రమే. ఆ కళలో పాటలు మాత్రమే ఉన్నాయి. యూట్యూబ్ వెతికితే పాటలు మాత్రమే దొరుకుతున్నాయి. మనకు పుస్తకం లేదు, లిపి లేదు. భాష బతకడానికి ఏకైక మార్గం పాట మాత్రమే. ఆ పాటలో అద్భుతమైన గొంతుకలు తన గళంతోటి ఉర్రూతలూగిస్తున్న శ్రీనన్నకు మనస్ఫూర్తిగా ధన్యవాదాలు. ఏమా ये बामण सार छे, सार नमस्कार, राम राम। दयावंश शर्मा सार। भियान सन्मान करे छे। गोर भाई केनी कम कोनी, सेम आपण आवणो, अजे 5-10 सालेन भगवान काई अवकाश माये, मधे मुंडी काढो तो देखो सुना कतो से दब जारो छो, मज मुंडी काढी तो मात्रम मार सरीके ना 100 आदमी तयार करो तो मनस्फूर्ति। जय सेवालाल। रंगमंच पेटे जको समाजेर, आपणी जातेर से गोर भाईन जय सेवालाल। आणि आपण आज शुरू भियान सत्कार समारंभ आपण से जमलेले छा। घण वेळा आपण आता चेअरिंग देरे छा आपण शुरू भियान ओर खुशी माई आपण से सामील हुये छा। जगद्गुरु संत सेवालाल महाराज याडी मर्यामा, बंजारा समाजेर कुलदेवता शिनू भियान तंदुरुस्त रखाड, ओनूर आशीर्वाद ऊपर अजिक अजिक समाजेन बंजारा पारंपरिक जो लोककला छ, बंजारा समाजेर संस्कृती छ, प्रत्येकेरे घरे ताणू पुचाय ओनूर शक्ती छ। ओनूर हातेती अजिक अजिक आपणे समाजेरो मनोरंजन हो। म के गणेश कुमार महाराष्ट्राती आयो छू, से वळखोचोच मन, ए काई शंका छेनी। दी लाईन गाणार बोलतानी म मार दी शब्द संपवू छू, फक्त दी लाईन। Hello, hello. केसुला मोर घे। अंबली बी पाकगी। केसुला मोर घे, अंबली बी पाकगी। केसुला मोर घे, अंबली बी पाकगी। लागो पालजडी डोंगर। ओ कन आई छ रे सजना, कन आई छ रे मोर। ओ कन आई छ रे सजना, कन आई छ रे भगना। केसुला मोर घे। Thank you so much. धन्यवाद। Thank you so much. Rahul नायक। बेटा, बेटा। सावीबाई मेघे नायक बेटा, गुत्ताडीपल्ली तंडामा, एक मारुमूल ग्राममे वेतानी, भियार बाटामा नाटरंग प्रवेशम करन, एक वडी नाचतो, एक वडी सरावतो, हनुच गीत बोलतो, जितानो आयच भिया, చాలా ग्रेट। कतराई को आदमी नाय। एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट। బంజారా, తెలుగు, కన్నడ, హిందీమా 20,000కు పైగా గీతే లకన్ బోలోజుకు ఘనత శ్రీనివాస్ భియార్. हनुज बॉलीवुड, टॉलीवुड, तेलुगु मूवीज या भी बोल मेलो छ। तांडे तांडेमा ओर गीते वाजच। कतराई को आदमीन इंस्पिरेशन कन केणो। इकडं दोन मिनिटं। इकडं या 10 से 5 वर काढा, 10 से 5 सरकाव, 10 से 5 सरकाव। काम मत करो, 10 से 5 सरकाव। भैया, 10 से कोऑपरेट करो भैया। जरा मोटो करो, जरा मोटो करो। आएगा फोटो की दो, की दो फोटो आएगा। स्टेज पर तो भ्या से जरा, हासो जरा। भ्या, कांचना भ्या, जरा तो वापस भ्या, तुम्हाला प्रेमा डी राज भ्या, तो कधी रस्ते। అన్న, బీజీఎం ఏమైనా ప్లే చేయండి. జై శ్రీనివాస్! జై బంజారా! జై బంజారా! జై! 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 ढिलो, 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 फुल कदा। आपणो बंजारा गाना स्वराभिषेकम programme chief guest, producer, director, biggest director Sanjeev कुमार राठोड भैया सन्मान करोचा। जय सेवालाल। हमेन संजीव कुमार राठोड भैयाती अप्रिशिएशन सर्टिफिकेट संजीव भैया। संजीव कुमार राठोड भैया पासती appreciation certificate M Srinivas भैया पे हम रिक्वेस्ट करेचा। रानू भैया, एम श्रीनिवास भैया, मोटो भैया, रानू भैया, जल्दी आगो भैया, जल्दी। रानू भैया, रानू भैया, सुमन, सुमन भैया, सुमन, हो सको, हो सको भैया, से पीछे आओ, से पास आओ भैया, से होता आओ भैया, से होता आओ, फोटो उठाओ सर। एम श्रीनिवास भैया मोटो गुरु सेती आग भैया वाट होता जको और मोटो भैया रामू नायक भैयान आपण अप्रिशिएशन सर्टिफिकेट, सन्मान प्रशंसा पत्र भैया हाते पर देणो हम रिक्वेस्ट करेचा। Singer Srinivas fans association वडीती रामू भैया, तम आगे भैया, भैया। बंजारा गाना स्वराभिषेकम प्रोग्राम वडीती the biggest star singer on the occasion of felicitation ceremony, courtesy of Jai Jagadamba Productions, Singer Srinivas Fans Associations, award of honorary and certificate of appreciation to Sri M. Srinivas Chauhan garu, eminent lyricist and legendary singer. Sri M. Srinivas garu, you are the golden gem of Banjara community, the voice that has laid the ladder for the bright color of Banjara music. You are the great ones who have brought colors to the entire Banjara race by singing many sweet songs and great songs with your excellent singing and composition and spread the honor of the race to the world as the son of late Smt. Salvi Bai and Sri Meghya Naik were born in a remote village called Putoli Palitana, and as a child with continuation of studies entered into a musical field in the presence of your elder brother. In the interest of singing, even with many difficulties, reached to Palamuru city and with the help of Kamal Digital Studio, Mamar Chori, and even though it is your first ever song, you have earned a place in the hearts of all the Banjara audience and have gained immense admirations. After that, you became the voice of Banjara with your mastery of Banjara, responsibility in the song, clarity in the pronunciations, and your in-depth knowledge in the language. You have become a gift to the entire Banjara musical system with your new art of singing. M. Srinivas, we are proud of you. Your lyrics are one of guiding lights as a standing proof for many people like us, and you became our inspiration. You are the hidden. Salute you for expressing such a culture song in each song. This is our small tribute to you and super thanks to you for your service by Singer Srinivas Fans Association. ये प्रोग्राम हम singer Srinivas fans association ये प्रोग्राम हम करू करे खेलते थे, जना हम काय करू पारते कोनी, 3-4 मिनट हम वारो स्ट्रगल करे थे, जना एकलो एक महाराज आयो, संजीव कुमार राठोड। बेटा, तम करो, तमार कलार, एम. श्रीनिवासेन म सपोर्ट करू छु, तमार लार मरू छु करन केताणी एक गटला पाड़ा हनुमान को आजू हमार लार आताणी ये स्टेज अवड़ा प्रोग्राम अतरा ई जरगो छ तो ये एक एक कारण संजू कुमार राठौड़ अन मधु मूवी प्रोड्यूसर यान भी thanks करो। राम भैया के पीछे, राम भैया, राम भैया घणो हेल्प कियो जी ये प्रोग्राम मा, तार अप्रिशिएशन म कति भूल सकूं भैया। अजय सिंगर श्रीनिवास फैंस, सिंगर श्रीनिवास, बंजारा भैया तार फैंस सारी इंडिया मा छ, हरियाणा मा एंटर कियो छु, भैया सांग, मामा छोरी सांग, हरियाणा, दिल्ली मा बंजारा छ ओळखछ भैयान, मच्छी जात्रा ना आज होते तिथे आन ओळखछ। तो आज ये ओकेजन पर ये appreciation certificate our chief guest Sanjay Kumar Rathore भैया ती एम श्रीनिवास भैयान अवार्ड करो करन म कोररे छु भैया। एक मिनट। ई सन्मान प्रशंसा पत्र इंग्लिश मा, तेलुगु मा, आपण बंजारा मा सुद्धा लखो छो। हम सिंगर श्रीनिवास फैंस वड़ीती बंजारा एम श्रीनिवास भैया एक सॉन्ग डेडिकेट कीदे, ओर बारे मा एक ये भी कीदे, ई घण स्ट्रगल करताणी अवड़ा प्रोग्राम कीदे था भैया। चिन होड़ा सुद्धा भैया तुमसे। एम श्रीनिवासेर मोट्टामोदटी सेती आंग गुरु ओर भिया वाट बताओ तो ओर भिया रामलू नायक, ओर भिया सन्मान करता। रामलू भिया, रामलू भिया, राम राम भिया, तो ना नमन कराचा, वंदन कराचा। रवि भिया, एम श्रीनिवास भिया भिलोई, रवि भिया, तू आजो, तार भी सपोर्ट घण छ, एम श्रीनिवास भिया, और स्टार वोच करन कतो, तार भी पात्रा भिया, तू एम श्रीनिवास भिया भिलोई, जल्दी आजो भिया, रवि भिया कच्ची। हेलो। ये बंजारा प्रशंसा पत्र में बंजारा मा, इंग्लिश मा, तेलुगु मा भी आपण लखन बयान प्रोड्यूस करे था। Thank you भैया। हीरो शंकर, बंजारा हीरो शंकर भैया वड़ीती आपण एम श्रीनिवास भैया चिन्नपाटी गिफ्ट देरो छा। ओके, खत्म। आपण chief guest wait करो छा, जल्दी जल्दी खत्म करो। या। रामलू भैया, भैया रामलू भैया एक सन्मान करना चाहूंगा। भैया, भैया, नरेश भैया, फोटो सको, सुनो, फोटो सको। फोटो सको, फोटो सको। फोटो सको, फोटो, फोटो सको। रामलू भैया, राम राम बोला। तो भैया, एम श्रीनिवास भैया, तू एक बंजारा जातेरो आणिमुत्यम धरती माई, तू ये बंजारा गाना करे बोलन आए छी धरती पर। तार भैया, तार गीत, कतरा कणम कणम आदमी एक एक लट्टा लट्टा उमर काट जो भैया गीत सांभळो तो। भैया ना, रामलू भैया ती प्रशंसा पत्र, भैया। आपण चीफ गेस्ट संजू कुमार राठोड भैया, भैया देरो छा, एक फोटो, गिफ्ट। ये पछा आपण एम श्रीनिवास भैया, आपण शेर बारे मा वाते करछा। एम श्रीनिवास भैया वाते करताणी प्रोग्राम आपण खतम करना छा। ये पछा फूड आपण लंच फॉलो करने छा। प्रोग्राम में जाते पछा फूड रचा। फोटो सको भैया से, फोटो सको भैया से। रवि बन रहा तो फोटो सका। मेरे से ऐसे फोटो सका। आज एम श्रीनिवासेन अतरा घनंगा सन्मान देरीच करन कतो, ई बंजारा जात करन देरीच को, ये सन्मान की पछा एम श्रीनिवास भैया वाते करछा। फोटो सको भैया तुम। ये प्रोग्राम अतरा सक्सेसफुल वेर कारणम singer Srinivas fans association. M Srinivas भिया तो एक दी वात करूं भिया। एम श्रीनिवास भिया एक दी वात करूं कर हमें मनस्फूर्तिगा केले। लाइट आहे, ಒಂದು ಲೈಟ್ ಕಣ್ಣು ಬರ್ಗೆತು, ಲೈಟ್ ಕತ್ತಿ ತಿಳ್ತಾವ. ಗ್ರೇಟೇ, ನೀವೇ ಗ್ರೇಟ್ ಅಂತ. पर काय कर रहे हैं? सेल्फी ले। श्रीनिवास भिया वात करूं कर केले। सेल्फी।